केशवा माधवा, हे कृष्ण मधुसूदना। केशवा माधवा, हे कृष्ण मधुसूदना। बाल कृष्ण लाल। अज्ज टैम घट्ट ऐ ना, इसलेई मता नेईं में गाना। कल बी तुसें होना ना शास्त्री जी, कल बी नेईं इत्थै होना ऐ। पर में पैह्लें बी बेनती कीती ही कि भागवत बिच में आनियै बोलां, अपने आप च लगदा कि अपराध ऐ, क्योंकि भागवत जी दा क्रम होंदा कि रोज दा एह् तुसेंगी चार पंज, चार पंज प्रसंग। तो भैया, इन दिनों तो जितने कार्यक्रम हैं, सब में भगवान परशुराम जी की चर्चा ही हो रही है। बाकी वो चर्चाओं को भी थोड़ा थोड़ा स्पर्श करेंगे, टच देंगे, पर मूलतः चर्चा हमें भगवान परशुराम जी की करनी है। ठीक है, फर्क ते नहीं, पर जिस अवतार दी विशेष गाना है, ओह्दी भी चर्चा। बंधुओ, शास्त्री जी महाराज ने आखेआ कि तुसें दिक्खेआ, इक प्यो जिसलै अपने बच्चें गी खढ़ा दा होंदा ऐ, कोई नहीं दिखदा कि बच्चे ने कच्छू पाए दा या नहीं पाए दा, क्योंकि बच्चा छोटा है। और दूसरा, खड़ांदे खड़ांदे उसी चुक्की चुक्कियै उप्पर सुट्टदा, फिर पुच्छदा, फिर चुकदा। ओह्दा रज्ज नहीं होंदा लाड करी करी अपने धियें गी, पुत्तरें गी। अपने बच्चें गी खड़ांदे खड़ांदे ओह्दा कुर्तू चुकदा, कुर्ता चुक्कियै ते ढिड्डा उप्पर अपने मूंहा कन्नै इ'यां फुर्र फुर्र करदा। हुन तुस दस्सो, जिसलै इक प्यो अपनी धी गी खड़ा दा ऐ, क्या ओह्दे मन च कदें पाप आया? साहब, सोची नहीं सकदा बंदा, सोचियै भी इ'यां रूह कंबी जंदी। वैसे ही श्री कृष्ण अपने भक्तों को जैसे वो खुश हो, जैसे वो राजी हो, वैसे खेल इनके साथ खेलता है। वो तो परम पिता है साहब, उसका मन कभी चलायमान नहीं होता। इ'यां गै, जि'यां प्यो जानियै ढट्ठी जंदा अपने पुत्तरा कोला, "एह् ढाई लै, ढाई लै, ढाई लै, चल ठीक ऐ।" ते तोतली बोली अपने बच्चे दी सुनियै एड्डा खुश होंदा। वैसे ही भगवान है, वो जानबूझकर अपने भक्तों से गिर जाते कई बार कि मेरा भक्त प्रसन्न हो जाए। आहा। महारास हुआ, समय कम है, गोपियों को थोड़ा मद हो गया। और क्यों मद हो गया? होई गै जंदा। बंदा होर खु'ल्लियै गल्ल करन लगा। डीसी सानू इक दो बारी सद्दी लै, ते त्री बारी अस डीसी कन्नै भलेआं गड़ाके मारी मारी गै लगी पौने गल्लां करन। होर फिर इ'यां होआ, इ'यां होआ, ओह् सर सुर आखने दा जेह्ड़ा खु'ल्ली जंदे आं जरूरत कोला ज्यादा। साहब, गोपियों को थोड़ा मद हो गया। एह् भगवान ते साढ़े इशारे पर नच्चा दा। एह्दा मतलब साढ़ा बी तप ऐ। जिस भगवान कोला ब्रह्मा, इंद्र, कुबेर तरले करी करियै मन्नतां मंगदे कि भगवान अपने कन्नै रौह्ने वास्तै इक दिन गै दे, ओह् भगवान साढ़े आखने पर नच्चा दा। इन्नी गल्ल छड़ी आई गै, तो जहां राम और जहां काम नहीं राम। जि'यां गै मना च थोड़ा जेहा मद आया, भगवान अंतर्धान हो गए। गुआची। बंधुओं, अब ब्रह्म वैवर्त पुराण में इससे आगे की चर्चा शुरू होती है। श्री राधा जी भी वहां से अंतर्धान हो गए और राधा कृष्ण अंतर्धान होकर के एक कंदरा में चले गए, गुफा च। उत्थै जाइयै राधा जी ने पुच्छेआ, "भगवान, क्या तेरियां कुछ ऐसियां लीला हैं जिंदा मिगी नहीं पता होए?" भगवान ने मुस्कुराते हुए कहा, "हाँ राधिके, ऐसी भी लीलाएं हैं।" "कौन सी?" तब श्री कृष्ण ने कहा, "मैं मान भंग करता हूं हर एक का।" "अच्छा, ओह् कि'यां करदे?" उ'नें आखेआ, "जे नारद गी मान होआ ते मैं नारद दा मान भंग करी ओड़ेआ। विश्व मोहिनी कन्नै जेह्ड़ा आपे फटाफट ब्याह करी लेआ ते ओह् रेहा तड़फदा गै, "में ब्याह करना।" जे मान कामदेव गी होया ते अज्ज इस रासलीला दे प्रकरण कन्नै में काम दा मान भंग कीता। क्यों? विवाह जेह्ड़ा होंदा ना, विवाह इक किस्म दा मोर्चा ऐ, मोर्चा ऐ। और एह् जेह्ड़ा रास ऐ ना, एह् खु'ल्ली लड़ाई ऐ। इन्नी गोपियें च, और बड़े-बड़े देवता गोपी बनी आए दे, इ'नें देवताएं गी गोपी रूप च, सुंदर नहीं, अति सुंदर रूप च दिक्खियै भी में डोलना नहीं। इसलेई देवते कामदेव गी आखे दा, राधा, कि एह् कामदेव मेरे उप्पर बाण चला पंज। एह् पंज बाण कौन से हैं कामदेव के? साढ़े सारे उप्पर चलदे न। कुसा गी दिक्खियै जिसलै अस अट्रैक्ट होन्ने आं, कुसा गी दिक्खियै जिसलै अस मोहित होन्ने आं, ते कि'यां होन्ने आं? सारें कोला पैह्लें ओह्दा रूप दिक्खियै। एह् पैह्ला बाण ऐ कामदेव दा, रूप। फिर ओह्दे शब्द सुनियै, शब्द दूआ बाण। रूप, शब्द, स्पर्श, रस, गंध, एह् सारे ओह्दे बाण। इ'यां गै बाण बजदे चित्त गी, ते चित्त साढ़ा विचलित होई जंदा। कामदेव ने यत्न कर लिया, पर भगवान कृष्ण दा मन डोलेआ नहीं।